बूढ़वा के पेंशन देखी, नौकन के तो टेंशन बटले बा, पेंशन बंद हो गई, लेकिन बूढ़ों के कम टेंशन नहीं खे। आई सुनल जा, जहिया पेंशन आवता सभे खूब खियावता, आ सरवन बन के बाबू तहिया खूबे जूस पियावता। उ रात गईल उ बात गईल, अब सभे ओके गांसता, आ बैठ दुआरे बूढ़ बेचारा रही रही के खांसता। टुकुर टुकुर ताक रहल बा, जेके देखे टोकता, आ बात तक केहू सुनते नहीं के कुकुर नियर भौंकता। जो कुछ फुरमाइश जो कैलस सब एक के मुँहे डांफता, आ बुढ़वे के पेंशन से माल सभे चापता। गिन गिन के दिन गिनेला, 1 तारीख कब आई, आ 30 दिन के घोर अनहरिया उजर दिन तब आई। आजकल के बेटो पतो बड़ा होशियार हो गई बा। चौनप्राश आ चूरन के डिबिया बूढ़न के सिरहाने के सिंगार ह। अगर उ लाइन से सजा दिल गई तब बूझी कि बूढ़वा के सेवा होता। चौनप्राश के जार धराइल, चौनप्राश के जार धराइल, भोले उ ओराइल बा, आ चूरन फंकी चोट भइल, छूछे लाइन जोराइल बा। कपड़ा लत्ता मैल भिलोर, कपड़ा लत्ता मैल भिलोर, जहमत के ले मारे के, आ धोवल धोती धइल बा, पेंशन खाली काढ़े के। जो अगर हित नात आ गईले बुढ़वा के कुशल क्षेम पूछे खातिर, तो पतोहिया का दलील देतिया सुनी। सारा दिन बीतेला, सारा दिन बीतेला इहे की सिरवाई में, आ पैसा पूरा गील हो जाला बीपी की दवाई में। चूरन फंकी चौनप्राश सब अरिया अरिया साजल बा, आ लइका लइकी मर्द हमार सभे संगवा बाझल बा। अब बूढ़ो का करो, हेने जाई त गड्ढा, होने जाई त खाई, आ चुपे में भलाई बना तो रोटियों ना भेटाई। बूढ़ बेचारा का करो, बूढ़ बेचारा का करो, हाँ में हाँ मिलावता, आ बूझे वाला तो बूझी जाई, मुड़ी ऐसन हिलावता। अविरल कहे अति न कर जन ढिठाई, आ जब ए बुढ़वा के ई हाल बा त अपना पर कैसन आई, त अपना पर कैसन आई। धन्यवाद।